प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं प्रयाग क्वीन आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो, मैं भी कुशल मंगल हूँ। त संगवारी हो, अभी मैं होमवर्क करे बर बैठे हूँ। त होमवर्क करत करत मोला एक शायरी याद आइसे, तो आप मन ला सुनाना चाहत हूँ। वैसे अभी ना फरवरी मौसम चलत हे, मार्च में पेपर होथे, तो ओकरे पेपर वाला ही शायरी है। तो अर्ज किया है, जनवरी जान से प्यारी होती है, फरवरी फरियाद लाती है। जनवरी जान से प्यारी होती है, फरवरी फरियाद लाती है, और रोना तो मार्च में पड़ेगा जब पेपर हाथ में आती है। सही बात है कि नहीं, कमेंट में बताहू। तो चलो वीडियो ला शुरुआत करथन, वीडियो में बने रहू आप मन। तो चलो चलथन। त आप मन कहिथो ना कि आपके वीडियो में साक्षी ल काबर नहीं लाओ, साक्षी ल भी लाए करो कहिके। हाँ, त ए दे साक्षी टूरी, ए का है ना, सुते रहथे, दिन भर परे रहथे, तेकर सेती नहीं ला। त अभी हमन आ रहे हन बाजार साग वाग ले बर, त ए दे ले डरे हन साग भाजी, ए धरे हे। कुछु काम नहीं करे, ही बहाना काम करवा लेथो, धरवा लेथो एला। त हमन ले हन करमत्ता भाजी, अउ का ले हन रे? मटर, मटर, सेमी, अउ धनिया, अउ मिर्चा। अदरक। हाँ, तो अभी हमन घर जाथन, चलो घर जाने के बाद मिलथन। एकर लाइट है ना, तो संगवारी हो, ए दूसरा दिन के वीडियो हरे। हमन गायत्री मंदिर आहन यज्ञ में, तो यज्ञ करत हन, तो यज्ञ करे के बाद मिलहूँ आप मन ला, तो आप मन वीडियो में पूरा बने रहू। यज्ञ करे के बाद अभी आथे प्रसाद के बारी। चलो प्रसाद ले लिया जाए, प्रसाद लेबो। अभी गे रहेन गायत्री मंदिर ले, ध्यान से। आ गे हन, तो प्रसाद मिले हे, देख खाबो, ओकर बाद मिलबो। त गे रहेन हमन गायत्री मंदिर, पूजा करे हन, यज्ञ करे हन, अउ आ गे हन अभी घर। तो शाम हो गे हे, तो अभी मैं थोड़ा काम करत हूँ, तो आप मन ला काम करे के बाद मिलहूँ, ठीक है? तो काम करे के बाद मिलथों आप मन ला। कुलेश्वर आहन हमन ह, तो बहुत भीड़ है आज, देखो। संगवारी हो, देखो लक्ष्मण झूला पूरा बन के तैयार हो गए हे अउ नदिया म रास्ता भी बन गए हे मेला के लिए। तो राजिम मेला कोन कोन आथो, कमेंट म जरूर बताहू, अउ यहू साल आहू, बहुत बहुत स्वागत हे आप मन के। तो संगवारी हो, देखो गन्ना रस, तो चलो गन्ना रस पीथन। गन्ना रस ना दू गिलास पानी जितना एनर्जी देथे, तो बहुत फायदेमंद रथे। बिना बर्फ वाला, बिना बर्फ वाला पीना चाहिए। तो अभी हमन भी गन्ना रस पीबो। संगवारी हो, मिलो एकर मन से, मन सब मोर सहेली ए, योगिता, दीक्षा, स्वाति, निकिता, मन सब कोई मोर सहेली ए। देखो, ए का एकदम सुंदर लगत हे। का मिठाई है भैया? पीनट चिक्की हरे, लेकिन दिखे में इतना सुंदर दिखत हे। देखो, ये रुद्राक्ष गुलाब के पंख वो डाल के। गुलाब। पकड़े असना कहीं। और खवा, अच्छा, और नहीं खाए। पर टेस्ट है ना। हे रुद्राक्ष, ये रुद्राक्ष अब्बड़ खाओ खाओ करत हे देख। लेकिन कुछ नहीं खाया। आप लोग बनाए? खुशबू दे दी। बाबू रुद्राक्ष, ये देखो। खाहूँ के देखत हे, देखो न खाए खाए असन करथे। त बताओ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने हो ना? मैं आशा करत हूँ कि आप मन सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। मैं भी कुशल मंगल हूँ संगवारी हो। वैसे तो एला मैं सबले शुरू में पूछथों कि आप मन कैसे हो, लेकिन एमा आखिरी में पूछत हों, बहुत दिन हो गया आप मन ला पूछे नहीं हों ना, कैसे हो आप मन करके। और बहुत लेट से भी वीडियो डालत हूँ मैं यहाँ, काबर कि टाइमे नहीं मिले संगवारी हो वीडियो बना के। सुबह ट्यूशन, फिर ऑनलाइन, अब कोरोना के सेती कॉलेज बंद हो गए हे, त ऑनलाइन क्लास अटेंड करबे त दो तीन बार क्लास होथे, तो उही म आधा टाइम निकल जथे अउ चार्जिंग भी ख़त्म हो जथे, तो वीडियो एडिट करे के टाइमे नहीं मिले अउ घर के भी काम करे लगथे। तो बहुत दिन बाद वीडियो डालथों, बहुत लेट लेट से डालथों, ओकर लिए माफ़ी मांगत हूँ। अब कोशिश करथों कि मैं लगातार वीडियो डालों ऐसे कहिके, लेकिन नहीं हो पाए। तो संगवारी, राजिम मेला के तैयारी होवत हे बहुत धूमधाम से, तो जरूर आहू आप मन ह, स्वागत है आप मन के। तो आज के लिए बस इतना ही, ज़्यादा कुछ नहीं है। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट में जरूर बताहू। तो मिलथन एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।